नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों जो सिलसिलो जारी है। इन वक्त कंडियारो मां ख़बर ॾींदा कंडियारो भरिसां शेमीर तेरो लिंक रोड ते ड्यूटी ते वेंदड़ कंडियारो कोर्ट जे पुलिस एहलकार इख्तियार भागत खे नामालूम हथियार बंदर मुबैना खंभे मारकुट करण बाद खेस हिक पानी जे खॾ वटि फिटो करे खेस मुबैना ज़हरीली दवा प्यारे बेहोशी वारी हालत में फिटो करे फरार थी विया। ज़ख्मी मुबैना ज़हर प्यारल नौजवान इख्तियार भागत के नाज़ुक हालत में तालका अस्पताल कंडियारो आंदो वियो। होॾां नौजवान के मुबैना ज़हर ॾेई फिटो करण खिलाफ ॻोठ हमाऊ जे रवासिन पारां शमसुद्दीन भागत, निज़ामुद्दीन भागत, शफ़क़त भागत ऐं ॿियनि जी अॻुवाणी में नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते एहतिजाज कंदड़नि चयो त ॻोठ हेमाऊ में भागत मुहले में गंदे पाणी जे नेकाल लाइ सरकारी खॾ आहे जंहिं ते सियाल बिरादरी जे माण्हू कब्ज़ो कयो आहे। रोकड़ तां हू असांखे हरासा करे रहिया आहिनि। अदालत बि खॾ खे सरकारी हुजण जो फ़ैसिलो ॿुधाए चुकी आहे। हिननि चयो त गुज़िरियल ॾींहुं कोर्ट में ड्यूटी कंदड़ संदन अज़ीज़ इख्तियार भागत ड्यूटी ते वञी रहियो हो त बख्शल सियाल अयाज़ सियाल ज़ैन सियाल सोट इख्तियार भागत सां जहिड़ो करे खेस ज़बरदस्ती खंभे विया ऐं हू खेस ज़हरीली दवा प्यारे फिटो करे फरार थी विया। हिननि मुतालबो कयो त प्लाट तां कब्ज़ो ख़त्म करे बासरनि खिलाफ़ क़दम खयो वञे, ॿी सूरत में सख़्त एहतिजाज कयो वेंदो। हुन आख़िरी इत्तलाहनि ताईं वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो ऐं न ई गिरफ़्तारी अमल में अची सघी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।